बलम हाय बलम बलमुआ के बलम आ धसे जैसे नरगद के कलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। हमने के बड़ी ढेर दिन के बाद आज भेंट भइल। हमारा बुझाता रहुआ हमरा घर घर शादी में वही बरा के भेंट भइल। 1.5 साल हो गए 2 साल हो के बा अप्रैल में। बड़ी अच्छा लागल मिल के, लेकिन अभी विस्तार से हमने के बात कर ली तनी गा ले जाई ओकरा बाद। अभी स्टेज पे पानी से लोग के मस्ती कराए के एंजॉय कराए इतने ना। अभी एगो और ढोड़ी वाला गाना गइले बानी, ढोड़िए से प्रसिद्ध बानी। हम का करी, ढेर गाना गइले बानी लेकिन लोग हमरा कहेला ढोड़ी स्टार हो। तो एगो और गाना हमारा भी ट्रेंड करता यूट्यूब पर भी इंस्टा पर भी। एगो गाना अगला बड़ी अच्छा हिंदी गाना आज की रात शुरुआत इसी गाना पे हम गाए हैं कि होठ के जा कि आज के रात शुरुआत ढोड़ी से कीजिए। इतना ना नया नया ट्यून बाकी दिमाग से बाहर रहा, लेकिन ये गाना के हम सुनाए आप सब कि बॉम्बे में लेके मकनिया रखल बदुगो नचनिया कि चचला ओही जे चटनिया आप और बाओ पर रहनिया कि गोपालगंज में लेके मकनिया रखल बदुगो नचनिया। बाप हो बाप, पूरा चांदनी एनर्जी में बाड़ी। कुछ खा कर रेड बुल नहीं खुलू पी के आई ये बुझा था चंदनिया रेड बुल पी के आई तबे इतना कूदती कि हरी हरी ओढ़नी तो हर झूठल कवना अब गिया ए गोरी। ई तारा के देख के लाइन याद आ गइल, लेकिन कोनो बात ना कि हई रूपवा के असर ना हो कि ई रूपवा के असर ना हो प्रीतिया कर गइल पागल कि मोहब्बत कर गइल अखियां ना धड़कन के खबर लागल कि मोहब्बत कर गइल अखियां ना धड़कन के खबर लागल। अब देखो हमरा एक्टिंग करे ना आवेला, लेकिन तोहरे लोग के साथे हम तनी तनी सीखियो गई बन। अभी सब धीरे धीरे गाना गाई। अभी एने सब गाना हिट चलता है। अभी छपरा से गाना लगो गइले रहनी। धीरे धीरे समय के अनुसार सब गाई भोग हेने वो कि रात भर नाचाई बरे चंदनिया। यो सुपर डुपर गाना बा कि रात भर नाचाई बरे चंदनिया आहाई मरद अहिरा कि हाई मरद रंगबाज। ये सब गाना बाबी जादव जी पर भी बहुत सारा गाना गइले बानी हम, लेकिन उससे पहले एगो आते आते फरमाइशी भइल 2-4 भाई लोग के कि बलमुआ के बलम आप जरूर गाना गाइएगा। तो उहे गाना पहले गाए, ओकरा बाद से ढोड़ी से शुरुआत कीजिएगा। उसी से आप वायरल हो गई हो। इसके पहले आप वायरल नहीं थे, पहले भी आप वायरल थे। आज से नहीं, आप तो 10-12 साल से वायरल हैं कि ऐलू हक के मैरिज दौलत कमर डाने आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैच कि ऐलू हक के मैरिज दौलत कमर डैमेज आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैच कि का कहीं कितना सैया आ कैले बा मोर सजैया आ धुन देला देह जैसे लागेला रजैया आ छील देला देहिया मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के
अब का करे में लोग के ठंडा लागता। एक जानी और आ चलो, दू जानी आराम कर लो। आवो गर्मी दिए लोग के, गर्मी दिए गर्मी ई लो ऐसा ही ना कहो, माने डांस करत करत गरम गर्मी में रहेला लोग। आवो बलमुआ के बलम, बलमुआ के बलम। अच्छा हमरा बुझाता कि ये गाना पर तू डांस कैले बड़, ऐसे की तरह एक्टिंग याद बलमुआ के बोल कई हरी डांस कैले बड़ गाना में बताओ। सही बात आ तो भागो मत, हम लाइकिए न बानी कि हाय बलम बलम के बलम, हाय बलम बलम के बलम। ई हंस जैसे नरगद के कलम, बलमुआ के बलम, बलमुआ के बलम। वाह वाह अच्छा जब म्यूजिक बजता तो हमारा आवाज बहुत कम सुनाता है, तो लेवल बढ़ा के रखिए। हाँ लेवल बढ़ा के रखिए कि म्यूजिक के ऊपर हमारा आवाज सुना। भाई सुन ले बड़ा लोग नहीं गाना कि देवर रोज ताड़ी पियता आ भातारो ठलाली पजियता, देवर रोज ताड़ी पियता। इहो गाना अभी गाई और कैसे भाव भाव कि घूंघटा उठावते ही से जिया पगाड़ी लड़ल आ हो गनी हम पानी पानी ऐसन रफ्तार बढ़ल। तनी लाइनो म्यूजिक के साथ ले कि घूंघटा उठावते ही से जिया पगाड़ी लड़ल हो गनी हम पानी पानी ऐसन रफ्तार बढ़ल। क्या बात रोकी ए छोटू है ना आओ तो नहीं रुक जाई रुक जाई रुक जाई लो तो बोला नहीं तो उमर तो भागे लगला सब दोनों के दोनों है ना उमर दे आवा है ने आवा ला मछरी नियर बेचारा छटपटा बुझाता कि फांसी पम छोड़े जाता कि घूंघटा उठावते ही से जिया पगाड़ी लड़ल आ हो गनी हम पानी पानी ऐसन रफ्तार बढ़ल कि सचहु में बोले रंगदार बड़ू मरद आ नीचवा से ऊपर ले उड़ाई देता करद कि जब धैले अकवारी हां हमर बढ़ल बेकरारी। अब देखा तोरा नियर बड़ियारू नहीं ठीक बा देखे के मोट बानी लेकिन बड़ियार नहीं, बहुत बड़ियार बड़ी चांदनी पातर आदमी बड़ियार नहीं होला खइला पर ध्यान बा। हां ध्यान बा सब चीज टाइम से खा ली कि जब धैले अकवारी मोर बढ़ल बेकरारी आला ससर करे लागल देह साया साड़ी कि गरम रहे खाके मुर्ग मुसलम। अब बुझाता न हम का कहता मुर्ग मुसलम माने ले कि गरम रहे खाके मुर्ग मुसलम बलमुआ के बलम बलमुआ